राकेश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बनारसी वैसा होंगे साटा के आइल बारू नाचे बंगाल से, पागल बनैले बारू गोरे गोरे गाल से। केहू नहीं बाचल तोरा लव वाला जाल से, हमहू दीवाना बनी खुला खुला बाल के। आओ हेन फीस दी गलिया पखीस ली, होठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दी। साटा के आइल बारू नाचे बंगाल से, पागल बनैले बारू गोरे गोरे गाल से। केहू नहीं बाचल तोरा लव वाला जाल से, हमहू दीवाना भैनी खुला खुला बाल से। आओ हेन फीस दी गलिया पकीस ली, होठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दी। पोरे पोरे देह कदर आइल बाटे रे, अब की जवानी तोरे आइल बाटे रे। भीतरी लगी अल्लाह हकल बाटे रे, देखिए के मनवा सनकल बाटे रे। आओ हेन फीस दी गलिया पकीस ली, होठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दी। पोरे पोरे देह गदर आइल बाटे रे, अब के जवानी तोरे आइल बाटे रे। भीतरी ले अगियाला हकल बाटे रे, देखिए के मनवा सनकल बाटे रे। आओ हेन फीस दी गलिया पकीस ली, होठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दी। राइटर नागेंद्र उजवलिया सुधीर, मदन निरंजन खिची ढोरी पलकीर। दू गो शिकार गल बाटे एगो तीर, आइल बाटे गोलू वाला गल बाटे भीड़। आओ हेन फीस दी गलिया पकीस ली, होठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दी। साटा के आइल बारू नाचे बंगाल से, पागल बनैले बारू गोरे गोरे गाल से। केहू नहीं बाचल तोरा लव वाला जाल से, हमहू दीवाना भनी खुला खुला बाल से। आओ हेन फीस दी गलिया पकीस ली, होठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दी। राकेश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बनारसी वैसा होंगे